भगवान की जय। जगदंबे मातोश्री की जय। जय बोलो, जय बोलो, सेवालालेरी जय बोलो। जय बोलो, जय बोलो, सेवालालेरी जय बोलो। जय बोलो, जय बोलो, आई वाळेरी जय बोलो। जय बोलो, जय बोलो, आई वाळेरी जय बोलो। वाळेरी जय बोलो, गादी वाळेरी जय बोलो। वाळेरी जय बोलो, गादी वाळेरी जय बोलो। जय बोलो, जय बोलो, सेवालालेरी जय बोलो। जय बोलो, जय बोलो, सेवालालेरी जय बोलो। सेवालाल भगवान की जय। करिता तयाचे भजन, भक्ती भावे पूजन, सेवाब्धी नेई तारुण क्षणार्धात। जो भी भगवानेर भजन करतो व्यो और भक्ति भावेती पूजन करतो व्यो ओर भगवान भाग्य खुलावच। हा वा। क्षणेम ओर भाग्य खुलावच। वा वा। यावरी श्रवणानी आता चतुर्दशोध्यायी कथा, जी जिता लालसा मुखी उभयता वासियाची। अभी चौथो अध्याय। हा। जेतालाल भगवान। वा। शांति याडीरो। हा वा। जो सेवालाल लीला किदो। वा। वो आपण सांभळेवाळा छा। हा वा। तेव्हा जेतालाल भगवानेरो जन्म होच। हा। आणि जन्म लेतानी सेवालाल भगवान काय लीला करच? हा वा, सांभळा। आव। हा, सांभळेन मळच। आपण सांभळेन मळेवाळच। हा वा। माय सगुणा एके दिवसी काय बोले सेवादासाजी, सिद्ध व्हावे विवाहासी सेवादासा। अब एक वेळा जगदंबा याडी। हाव। सेवालाल भगवान कच, सेवालाल। हाव। तू अब वाया करल कच। हाव रे बेटा, वाया करल। अब तू वाया करे तू तयार हेजो कच। हा। सेवालाल भगवान कच जगदंबा याडी, सगुणा याडी। हाव। तू अब वाया करल कच। वाया करल बेटा, सेर वेल मांडवान पुजरी, तार वेल कागद कना पुजे रे सेवा, मन काळजी लागरीच। तो तू वाया करल सेवालाल। हा, तार वेल मांडवान पुजरी म्हणजे मार काळजी मिट जावच। तुझ शोधीन वधू कुलवंत, तुझ शोधीन वधू कुलवंत, पुत्र होईल श्रद्धावंत, गाजेल कीर्ती दिगंत गोरवटे। वा वा। तार सारू म छोरी आज देखूच। आज छोरी देखू बेटा, रामेर परी सरी तार छोरी देखू तार सारू, होती तारो वाया लगो। असो वधू कुलवंत रे कच। हा, सारी जगेम कागद छोरी वस कोनी मळतो ना, वसो धुंडन लावतो छोरी म। आणि तोन छचार श्रद्धावंत रे कच। हा, छचार असे बुद्धिवान वे कच की तार जगे माई तार छचार जोड कोनी र। एवढी माझी मनोकामना, पूर्ण करावी भीमवंदना, नाना म्हणावे माझ्या वचना गादीवाळा। वा वा। हे गादीवाळा। हा। मार तू इच्छा पूर्ण कर। हा। ए भीमनंदन, ए भीमारो छोरा सेवालाल। हा। ए भीमनंदना। वा। गादीवाळा। वा। मारी यात्रा इच्छा पूर्ण करल, तू वाया कर कच। वाया करल रे सेवा, वाया करल। सेवादास देई उत्तर, ब्रह्मचर्य माझे अलंकार, शोभती तो देहावर या जन्म। सेवालाल भगवान केरोच। हा। की मारा जो लारे दी जन्म रे, हा। एमा बी म ब्रह्मचारी रू कच। हा। आणि ये जन्मे म ब्रह्मचारीच रेवाळो छू कच। हा। ब्रह्मचारी ईच मार अलंकार छ कच। हा। तो याडी म काही वाया करू नी। हा। हे माझे प्रतिज्ञा वचन, हा। ब्रह्मचारी आजन्म राहीन, हा। अवतार झाले तीन असे माझे। हा। मारे तिन्ही अवतारे माई म, हा। ब्रह्मचारीच रेवाळ छू याडी। हा। पूर्वाश्रमीचे लीलेस, तृतीय अवतार हा कळस, टाकणे मज पित्रास शोभेल का? वा। याडी म लारे दी जन्म ब्रह्मचारीच रो। हा वा। अन आब बी मन ब्रह्मचारीच रेर छ याडी। हा। देवगिरी मार सेवालालेर, देवगिरी मार सेवालालेर, सेवा मारो देवा, सेवा मारो देवा। छेनी। म वाया करेवाळो छेई याडी। जना पुत्र जो देणार सगुणी, वा, तो बदुज देय सगुणी, बदु भार्या आणि सद्गुणी मुक्ता नामे। जना शेवाळ भगवान कच याडी। हा बा। तो केरी छ की मन छपचार तू सद्गुणी दीस। हा। सदा सद्भावी दीस। तो हे याडी मार जो नानक्या भाई बदु छ। मार जो नानक्या भाई बदु छ। हा। ये बदु नायकेन तू की की मन छोरा सद्भावी सद्गुणी दीची। हा बा। तो ये मार जो भाई छ बदु। हा। ये बदुन मन जोसो छोरा दे याडी। हा बा। ओर जो भार्या, ओर जो बाई छ घरेवाळ बाई। हा। भार्या मुक्ता बाई। हा। मुक्ता याडी। हा। ई मुक्ता याडी एक सद्गुणी छ। वा वा। सद्वर्तणी छ। हा वा। सन्मार्गे चालेवाळ छ। हा वा। भगवानेर नामेन। हा वा। कधी बी धासन जायवाळ छ। हा वा। जत भगवानेर नाम चालरो भयो, ओत जायवाळ मारी मुक्ता याडी छ। हा वा। तो हे सगुणा याडी, मार अवतार तो, मार अवतार जो अलंकार छ वो ब्रह्मचारी अलंकार छ। हा, सगुणा याडी कधी आवच। जना यो याडी याडी। हा, तेजे बी आवच सगुणा याडी। आवच नी। हा, जरूर आवच। जना याडी कच याडी तू जो मन, हा, हमार वचन दिनी की तोन एक सद्गुणी सद्भावी छोरा देऊ। शेवाळ सारू जगदंबा याडी कधी फरू पडत। सगुणा बोले वचन। जंगल जंगल फरत पण पतो लागेनी। हा। हा। सगुणा बोले वचन। शेवाळ छद्म सो कागद रंगेरो। सगुणा बोले वचन। पण आदिमाया शक्ती छ। मुक्ताबाईस पुत्र देईन। हा वा। तो करील तुझे भजन या जन्मी। वा वा। जना। हा। सगुणा याडी कच। हा। की म मुक्ता याडीन। हा। मुक्ताबाईन, मुक्ता याडीन। हा। जो बदु नायकेर भार्या छ। हा। ओन आसो छोरा देऊ। हा। की ऊ नेहमी तारो नाम भजन करियो। नेहमी तारो नाम भजन करियो, रातन दन। तारो नाम भजन करियो। हा। तारो भक्त रियो। हा। एवढे बोलून सगुणा। वा वा। माझी झाली चिन्हा पठना। हा वा। जाता झाले पुढील स्थाना सेवादास। वा वा। पच। हा वा। हानु केताणी सगुणा याडी। हा। ओतेती चल जाव चिन्हा पट्टेने। हा वा। आणि सेवालाल भगवान। हा। आंगोर मार्ग पकडच। वा वा। तेथवा छावणी जवळ झरा वाहे निर्मळ, धेनु वत्सला त्याचे जळ कामाये. जना। हा वा। जो छावणी जारे ते। हा। ओत एक निर्मळ असो झरा र। हा वा। एक पाणीरो झरा र, असो निर्मळ र। हा। तो वो सेवालाल भगवान इच्छा आहे की। हा। की आता बा आपण ढोरून पाणी परा देणो। हा वा। आपण जे गोधन छ। हा। येना पाणी परा देणो। परा देणो। त्या एवढ्या ठायी गेले असे मुक्ताबाई, धुणे घेऊन काही वस्त्र हातची हा. हा वा। पछ ते ढोरेन पाणी परा नाकी। हा वा। नंतर जे मुक्ता याडी छ। हा। बदु नायकेर भार्या। वा वा। बदु नायकेर भार्या। हा। मुक्ता याडी। हा। धुणो धोई सारे। हा। वो। हा। झराकन चली गी। जगदंबा करी लीला। हा। सांगत असे बाबालाला। वा वा। जावे त्या ओढ्याला सत्वरची. वा। अब जगदंबा याडी लीला कररी छ। हा। आणि ओ सेवालाल भगवान कच। हा। हे सेवा। वा। हे भाया। हा। तू जो मुक्ता याडी धुणो धोरी छ। हा। ओत तू जो। हा। मुक्ताबाईस पारखून तवा वदावे आशीर्वचन, अनुग्रह करावा जाण पुत्रासाठी. जना वरकन जो वर पारख म्हणजे वर परीक्षा ल। हा। आणि वन पुत्रेर तो आशीर्वाद दो। वा वा। त्या उपरी सेवादास रेगिले ओढ्यास पाहते मुक्ताबाईस. ओत। हा। जावच आणि मुक्ताबाईन देखच। हा। पण एक कुणसे रूपेम जावच? कुणसे रूपेम जावच? एकटी मुक्ताबाई तेथ धुण्यात गुंतले चित्त, तेव्हा प्रकटले अवचित सेवादास. भिक्षाचेही वेषांतर, वृद्धावस्था जर्जर, व्याधी रोगाचे सखर पोखरलेले. वा वा। जना मुक्ताबाई, मुक्ता याडी धुणो धोये माई मग्न हेगी। हा वा। वर जो कपडा धुरी ती। हा वा। ओ कपडा दिवसारो गुंग वेगी, गुंगरो। हा वा। म्हणजे ओमे वो लीन वेगी। हा वा। आणि सेवालाल भगवान वर कन चलगो तरी उनके देखरी कोनी। हा वा। पण सेवालाल भगवान कुणसे अवतार हेंगो। हा। एक बुडो डोकरा हेंगो। हा। आणि शरीर जो रोग रच कुष्ठरोग। हा। पण दुसरं कोणतं रोग कसं? हा। असं पूर्ण शरीर वर फोडा फोडा वे। फोडा फोडा वेतानी लोई निकळ रो तो शरीर माईती। हाव। असे अवस्था माई। हाव, मिया रोग कच महाराज। हा, जो रोग है, हा। मिया रोग सरीक। हा। ओसो, हा। ओसो रूप लेतानी। हा। सेवालाल भगवान मुक्ता याडी कन चलो, आपण मुक्ता याडी धुणे मेच गुंगरो। हाव। कारण की आवडा मोठो परिवार मुक्ता याडीरो। हा। खूप कपडा रा, उन्हाळा की जल्दी जल्दी धोतानी जल्दी जल्दी चल जाणो करन। हा। ओमाई मुक्ता याडी गुंगरो। हा। वस्त्राची आती घाण धोवू लागली ते काळ। हा। सेवालाल भगवान की जय। जना मुक्ता याडी देखच आंग। हा। थोडीशी नजर ऊपर कर जना, सेवालाल भगवान दिखा जावच। हा। पण सेवालाल भगवान, हा, एक डोकरा रूप निकळेर होतो। हाव, हाव। पछ, हा, मुक्ता याडी ओर देखच की ओर पूर्ण डील लालो लालो हेरोच। हा। कपडा पूर्ण मळेती भरारेच। हा। जना ओन कच। हा। हे भगवान कच। देव महाराज कुळशी बी जर आयो तो कपडा रुपये मावच। तो स्टँडर्ड रुपये करना जाय तो रे। हाव नी। हा। पण आपण ओळखी सारू नजर चाय। हाव नी, प्रत्येक टांडे मावच। पण वो जो दृष्टी रच, भगवान देखेर जे नजर रच। हा। आपणे आंखी दिखाय नी। वळखे वाळा वळखच ना। वो नजर छ आपणे मनेर नजर। हा, जेरकन दया माया छ, वो पर प्रेम करिये, वो जनक वो दुःख देव। पछ वो मनेर नजर तयार करे सारू मनेती जर देखेर गयो। हा, टँडर आवच को तो खाले पिले खिसो भरन मार चलो जावच। हा, वो नजरेत जर देखेर तो वो नजर जर प्राप्त करे सारू। हा। भगवानेरो नामस्मरणेर गरज छ। हा। भगवानेरो नामेर गरज छ। सेवालाल भगवान की जय। पाहून दयनीय स्थिती कळवळली मुक्ता अती, करुणिया तिथे शब्द थांबती मुखा माझे। जना ओर कपडा देखतानी पूर्ण मळकट कपडा, लोईती लालो लालो हेरो। हाव। पछ ओन कच, हे प्रभु, तार कपडा दे कच, म तो धोदूचू कच। नाही तर, हा, आपणे कलियुग आब जर भगवान अनु जर कोई जर आवाळ, हा, ओर कपडा धोईर तो दूर कन कोनी आय देवाळ। हा। जो बाबू तार रोग मन लाग जाय कच। हा। तो आते जल्दी निकळ दो कच। हा। पण वो मुक्ता याडीर। हा। वो मुक्ता याडीर, हा, भगवानेर कुळे माई जन्म लिदी ती। हा। घेऊन वसना पाहून दयनीय स्थिती, हा, कळवळली मुक्ता अती, करुणिया तिथे शब्द थांबती मुखा माझे। वा। घेऊन वसनाधिक धुवू लागे सगळीक, काय बोलती सेवादास अवधारीजे। मी जरा व्याधी अधीन, रुधिरादिनी भरले व्यसन, तोही नव्हे जाण स्पर्शले माते। जना सेवालाल भगवान जो बुढे डोकरारे रूपे माई र, हा, ऊ केरो छ याडी। हा। मन मार जो ई वेस देखतानी। हा। मन मारे कन कोई आयेनी। हा। पण तू मार कपडा धोर धोचू करन केरीची। हा। तो खरो धन्य छी। तू कपडा धोरो दिन बाजूची एवढी कागद काही चालू चुको। आंगेर वात कोनी महाराज। पोर दिसते थोर कुळाची। हा। कुटुंब लक्ष्मी भरल्या घराची। हा। का विकत घेती मज पामराची अवकळा। वा, वा। जना सेवालाल भगवान कच। हा। जो बुढे डोकरारे रूपे माई र। हा। तू मारी ई कळवळा का लेरीच कच। हा। तोन मार रोग जो छ ई। हा। ई रोग तोन लाग जाय कच। हा। तू मन हात मत लगा कच। हा। मुक्ता म्हणे बाप अंतिका, वा, चिंता आपण करू नका। वा। शरण जाता बापू सेवका विघ्न टळती। हा। पछ वो डोकरान कच, जो सेवालाल भगवान वो डोकरार रूपे माई छ। हा। अरे तू काही, तू माथे माई चिंता मत ल कच। हा। अरे मार जो सेवालाल बापू छ कच। हा। ई बापू चकेर विघ्न हटावच कच, विघ्न हटावच कच। हटावच, हटावच, हटावच। तो तू चिंता मत कर। हा। तू चाल मारे लार। हा। तोन मार बापू कन लेजावचू। हा। आणि तार लारे पूर्ण जो रोग छ। चक हटाना। चक हटाना कच। हा। सेवालाल भगवान। जर नाम लिदे तो हजारो संकट टळ जावच कच। जरूर टळ, जरूर टळ। चाल, ओर चरणेन आपण रिघाव करा। हा। ओर चरणे आपण, हा, मातो टेकावा। आपणो तारो जो संकट छ ई, हा, ई संकट जरूर टाळियो। हा। परी सुनी मुक्ताबाईचे बोल, हा, संतोषले बाबालाल, प्रगटले तात्काळ सगुणे संग। आसो शब्द, हा, सांभळताणी सेवालाल भगवान। हा। सगळा याडी सोबत प्रगट हेगो। सेवालाल भगवान की जय। सेवालाल। हा। आणि याडी सगळा प्रगट हेगी। वा। सातही शक्ती सहित। हा वा। बिरुद सेवादासाचे महत्व गादिवा। वा, वा। वीणा पटांची भैरवगणा। हा वा। झाले 125 जण। वा रे वा। योगिनी आदी विराजमान योग्यपदी। हा वा। अच्छा। हा। साती भेन। श्यामकर्णाची प्रतिमा साकार। वा, वा। ठाकली असे समोर। हा वा। तुळाराम रे। ज्योत प्रगट करताने। वा। ओ धुळी में। हा वा। ज्योत प्रगट करनाकी। चिन्ना पट्टणीचा दरबार पाहून। वा। भोवळती मुक्ताई नयन। हा। मुक्तासाठी धन्य धन्य बदुकांता सेवालाल भगवान की जय। असो स्थिती मुक्ता याडी एक स्वप्न दृष्टीती देखरीच की आता साती देवी के पलंगी बेटीच, आंग धुणी चालूच, धुणी में। हा। ऊद कपुरीर जलाव चालूच। वा, वा। मुक्ता येत भानावर सेवादास नमस्कारी, तेव्हा म्हणे मागपुरी मनोवांछिता। असो एक सपनो देखली ती उभोच। हा बा। की बा आंग आनो साती देवी पलंगे बेटीच। हा बा। ओरी आंग धुणी बळरीच। हा। आणि वो धुणी में ज्योत प्रगट रीच। हा। मुक्ता म्हणे महाराज, जे देखिले मी आज, मम पुत्रास दिसू दे रोज तव कृपेने। मन हवा जो भास होगो भगवान। हा बा। की आंग साती भवानी पलंगे बेटीच। हा। ओर आंग धुणी प्रगट रीच। हा बा। वत तूची। हा। असो मार छोरा नेहमी दिखान जावच। वा, वा। मन तो भास हो, सपनो हो। हा। मन भास हो, मार छोरा प्रत्यक्ष दिखान जावच। हा। सेवादास वदे वचन, तव पुत्राचे जाण, रोज घडेल दर्शन निज श्रद्धेने। हा। पण सेवालाल भगवान वचन देना कच। हा। जो कच तारा जो छोरा विय। हा। ओ छोरा दररोज याडीर दर्शन विय कच। हा। सेवादास सह वर्तमान, तात्काळ पावले अंतर्धान, मुक्ताबाई धुणे घेऊन रिगेली। पच सेवालाल भगवान अंतर्धान वेगो, याडी जगदंबा अंतर्धान वेगी। हा। अब मुक्ता याडी, हा। धुणो जोर धुणोच, हा। धुणो लेतानी अब घरे सामू जारीच। हा, धुणो धुन घरे जाई। त्यावरी सत्वर जाहली ओ गरोदर, मुक्ताबाई सुंदर बदुकांता। हा। पच मुक्ताबाई, मुक्ता याडी गरोदर वेगी। हा। दिन ऐसे गेले बहुत, 9 मास मासे पूर्ण होत, मुक्ताई पावे प्रसूत यथाकाळ। सेवालाल भगवान की जय। मुक्तान देवी पाहिजे, मुक्तान देवी पाहिजे रे सेवा माया, बेटा सारू। सेवा माया, बेटा सारू। मुक्तान रे देवी पाहिजे, मुक्तान रे देवी पाहिजे रे सेवा माया, बेटा सारू। जन्म हे जावच। जेतालाल भगवान की जय। ये कपूर बाळ दो, मामा। सगुणा। हा। सेवालाल भगवानेन ओर नाम सुचारीच, ओर नाम। हा। जेतारगड। वा, वा। आनंदा ठेंगणे गगन, उत्साह आले उधाण। वा। केले बाळाचे नामकरण, जेतालाल म्हणून। जेतालाल भगवान की जय। पछ भगवान सेवालाल। हा, वा। जेतालाल नाम, हा, वा। मधु नायकेर छोरार, हा, रकाड नाकच। वा, वा। बाळास घेऊनी सोबत, मुक्ताई देवळात, बाळा ठेवता चरणात सेवादासांच्या। वा, वा। अब मुक्ता याडी, हा, वा। बाहेर मंदिरेम जातानी, देवळेम जातानी, हा। बापूजी छावणीम छ। हा, वा। ओ छावणीम जातानी, हा, सेवालाल भगवानेर चरणेम, हा, पगे कन जेतालाल भगवानेन मेलच। हा, वा। स्पर्शता चरणतल, वा, वा। अति हर्षला बाळ, नेई अंगठ्या जवळ निज अधरा। पछ भगवानेर, सेवालाल भगवानेर जना जेतालाल भगवानेन, जना सेवालाल भगवानेर चरण स्पर्श हे जावच। हा, वा। जना ओर मुंडो, हा, जेतालाल सेवा भायारे, हा, अंगुठा कन धरे जावच। हा, वा। पायांगुष्ठा स्पर्शता कुमार, दुग्ध वाहे धारोधार, ते प्रासुनी सत्वर निजला बाळ। जसो जेतालाल भगवानेरो, हा, जेतालाल भगवान जो नानक्यासो बाळ रच। हा, वा। उ बाळेन, हा, वा। मुंडो सेवालाल भगवानेर जो अंगुठा रच। अंगुठा लागो। अंगुठा लागे बराबर। हा। वो अंगुठा सेवालाल भगवानेर अंगुठे माईती शक्ती भरागी। दुधेरो, हा, धार चाले जावच। हा, वा, दुधेरो। सेवालाल भगवान की जय। शक्ती भरारी जेता गाय सगन्या। जसो आवाहन दररोज जना जो जेतालाल भगवान छ, वा, वा। सेवालाल आबोन वाटला बाबा नानकासो बाळ। हा, वा। की बाबू, जो भायार जो अंगूठ, सेवा भायार जो अंगठा छ, हा, वा। या अंगठा, एमेती दूध निकळच करन। हा। दररोज पिये लागो। वा, वा। दररोज जातानी, हा, पिये लागो। हा। नित्य नेम करुनी, हा, रावळात जाऊनी, वा, वा। हे सगुणे दर्शन जेतालाल। वा, वा। जना दररोज रावळेम जातानी सगुणारे दर्शन ल। हा। प्रासावया सेवाचरण दूध, धावत असे जेता सानंद, जैसा पुष्पाकडे मिलिंद ओढकडे। वा, वा। जसो पुष्प फुले सामो, हा, वा। भोवरा जसो आकर्षित जावच ओर जो सुगंधेती। हा, भोवरा कधी बी जावच। जसो फुलेन ओर सुगंध कन जावच। हा, वा। वसो जेना जेतालालेन वाटच की आताची बा, हा, मासार दूध छ करन। हा। दररोज ओर चरणेर दूध पिये लागो। हा, वो शक्ती मळरी सेवा भायान। प्रासिता ते पियुष। हा। वाढ लागली बाळास। हा। शुक्ल पक्षी चंद्रिकेस लागल तैसे। वा, वा। जसो सेवालाल भगवान नाम दूध पियो। हा, वा। वो दूध कोनी रो, वो अमृत रो। हा, शक्ती देरो तो बापू जेता भायानो। किंवा निरांजनाची ज्योत, हा, समिधा स्पर्शे उजळत, वा, वा। तैसे जेतालाल वाढत प्रभु तेजे। सेवालाल भगवान की जय। बाळ वाढता वाढता लदणीच्या क्रमपंथा, 12 वर्षाचा झाला जेता मुक्ताई नंदन। वा, वा। मुक्ता याडीरो नंदन, हा, जेता भाया, हा, अब 12 वर्षे हेगो। हा। असो एके दिवशी सेवादास बोले मधुसी, मधुर सोदा बांधावयासी चांदणीस। अब एक छावणीर आपण चांदणी बांधेरो कच। छावणी कने चांदणी बांधेरो। ओर सारू तो मजूर ढूंढ कच। रोहीगड नामे करून वराड प्रांतिक स्थान, तेथी स्थिरावले छावणी जन चांदणी सह। सेवालाल भगवान की जय। का फिरतसे गगनी आधाराविना चांदणी, तैसे झुलेलाल चांदणी सेवादासांची। वा, वा, वा। जसो आकाशेम चांदणो रच, ओसो सेवालाल भगवान चांदणी धुर्री आदर भरीच। सेवालाल भगवान की जय। जय बोलो, जय बोलो, सेवा भायारी जय बोलो। जय जय बोलो, जय बोलो, सेवा भायारी जय बोलो। जय बोलो, जय बोलो, सेवा भायारी जय बोलो। जय जय बोलो, जय बोलो, सेवा भायारी जय बोलो। भगवान की जय। कत बेटोची रे भाया, माया मारो मन मोहना। ए गमेनी रे तारे बिना, सेवा मारो मन मोहना। ए कत बेटोची रे भाया, माया मारो मन मोहना। ए गमेनी रे तारे बिना, माया मारो मन मोहना। ए रुई मा देखो तोन पोहरा मा देखो रे। ए रुई मा देखो तोन पोहरा मा देखो रे। ए रुई मा देखो तोन पोहरा मा देखो रे। ए रुई मा देखो तोन पोहरा मा देखो रे। ए देखो तोन थोड़ा थोड़ा सेवा मारो मन मोहना। ए गमेनी रे तारे बिना, सेवा मारो मन मोहना। ए कत बेटोची रे भाया, सेवा मारो मन मोहना। गमेनी रे तारे बिना, सेवा मारो मन मोहना। लाल भगवान की जय। अब मजूर लातानी चांदणी बांधनाकी। हा, हा। जना, हो। त्या चांदणी चौकात सेवादास खेळी धृत, परिसा तेथील वृत्तांत कौतुकाने। वा, वा। जना सेवालाल भगवान। हा। ओ चांदणी करायचे, एक चांदणी असो खेळ छ। हा। जेन आपण चौरस करन काच आपणे भाषेम। हा। ओ खेळेम सेवालाल भगवान गुंगो। हा। त्या चांदणी चौकात सेवादास खेळी धृत, हा। परिसा तेथील वृत्तांत कौतुकाने। बहुत रंगला खेळ, देहभाने रमती सकळ, एकाग्र झाले केवळ क्रीडे माझे। जना तो खेळ रमरे ते। हा, हा। ओ खेळेम सब एकाग्र हेगे। वा। स्वतःर भान भुलगे। भुलगे। चक वात वो रमरेच। ओ तेदवा एक व्यापारी ख्यातनामे गौरी जुरी, सागरांतरी भ्रमण करी जहाजाने। वो एक जो जुरी राजा र। हा। ई जुरी राजा व्यापार निमित्तेती, हा, व्यापार करी सारू एक सागरेम जहाजेम आपणो माल नाकताणी व्यापारी जारो छ। जारो छ, जारो छ। आलोट संपत्तीचा श्रीमान, परिवर्ते श्रद्धा भाव ठेवून, हा। करी सुखदुःखात पूजन जगदंबेचे। ई जो जुरी राजा छ, हा। ई जनाई सुख रो किंवा दुःख रो, हा। सुख किंवा दुःख दोई रो, हा। तो जगदंबा नामेर धावा करतो तो। हा। भागानगरी चमत्कार ते त्याने पाहिले होते, संताला पूजितात जाणते सुज्ञ सारे। होतच भागानगरीम देखो तो, वा। जुरी राजा कि बा असो सेवालाल भगवान असो छ। हा। बंजारा वंश कुळीम। हा। जो याडी जगदंबार भक्त छ। हा। आणि भक्तेरो कष्ट संकट हटावळा वो सेवालाल छ। हा। असो जुरी राजान वो भागानगरी माहित हेगो तो। बरोबर। तेव्हापासून आजवरी भाव ठेवूनी सोगणी वरी, हा। वर्तत असे तो व्यापारी निश्चितपणे। जना सगुनी माता भाव रकाडतानी सेवालाल भगवानेन। हा। की जुरी राजा नेहमी पूछतो तो। वा, वा। आता अकस्मात सागर, कोकता बादल भयंकर, घाबरला क्षणभर व्यापारी तो। अब जना जुरी राजाचो जहाज छ। हा। ती जहाज पाण्यामध्ये चालरीच। हा। आणि अचानक होतो मोठो सो भयानक बादल, म्हणजे हवा। हा। धुंद, एकदम धुंदाड। हा। मोठो असो धुंदाड आवच। हा। मोठो असो हवा चालच भयानक असो। बरोबर। जना जुरी राजा जो नाव छ, हा, वो डगमगाय लाग। हा, पाणी लाटेती डगमगाय लाग बाबा। आता अकस्मात सागर, कोकता बादल भयंकर, घाबरला क्षणभरी व्यापारी तो। जना जुरी राजा घबरागो। हा, घबरा। निसर्गाच्या क्रोधा नाही उपमा, वायूची प्रतिमा नाही जैसे। वा। असो निसर्ग भयानक हवा मारे लाग, आंधी मारे लाग, धुंदाड मारे लाग। हा। वो लाटेती जो जहाज डगमगाय लाग, इमतीम हाले लाग। वा, वा। असो चिंताक्रांत झाला व्यापारी, बहु शोक करी सागरात। अब असो देखताने ओ सागरेम हानो शोक करे लागो, हा, म्हणजे चिंता करे लागो। म्हणजे धावा कररो तो भगवान। अब सध्या चिंता कररो छो। हा, चिंता कररो छो। की बा मारा बड़ नाव अब डूबच करन। हा, डूबच करन। अकस्मात आली तया आठवण, सेवादास गुण आठवले। जना वर अचानक सेवा भाया आठवण आयो वर। की बा भागानगरीम असो भगवान रो। हा। सेवालाल। औ। जो भक्तेरो संकट निवारण छ। हा। पतित पावन छ। पावन छ। वो भक्तेरो संकट निवारण छ। हा। असो मन अचानक आठवण आ जावच। आठवण आवच। रक्षावया आता एक चित्र समर्थ। वा। टाळाया अनर्थ भविष्याचे। आपणे जरी अनर्थ टाळायेर व्य, तो आपण मन सेवालाल भगवानेर धावा करू लाग्यो। हागे मार रे जुरी गाई, हागे मार सेवा। हागे मार रे सेवा जुरी, हागे मार भगवान की। अब जुरी राजा हाक मारो सेवालाल भगवान। राजा, ओ भगवान काई हाक मारो? रक्षावया आता एक चित्त समर्थ, टाळाया अनर्थ भविष्याचे। अब आपणो भविष्य जर बचायेर व्य, तो सेवालाल भगवानेन धाका मारायचे, भगवान। भगवान। पचवूनी विष रक्षिले भक्तास, ऐसा सेवादास तुझे। तो भक्ते सारू विष प्राशन, विष पचा लिदो भगवान तो। पांडुरंग महाराज एक आदमी विष पचा। ए भगवान। तमार घणा छन के तम हाकारो नी मोतीवाळे। हा, तारनी आम्ही हाकारते आहे नी। तार सारू जरूर आतो आहोत। सेवालाल भगवान की जय। जना जुरी राजा, हा, सेवालाल भगवान काई धावा करत? हा। ए भगवान, हा, तू भक्ते सारू विष पचावाळो भगवान छी। भक्तेरे सारू आणो छ, संतेरे सारू आणो लागो छ, सेवा भाया नाव रे, सेवा भाया। भगवान की जय। सेवालाल भगवान की जय। जय बोलो, जय बोलो, सेवा भायारी जय बोलो। जय बोलो, जय बोलो, सेवा भायारी जय बोलो। जय बोलो, आई वाळेरी जय बोलो। जय बोलो, जय बोलो, आई वाळेरी जय बोलो। जय बोलो, जय बोलो, दूरी वाळेरी जय बोलो। जय बोलो, जय बोलो, दूरी वाळेरी जय बोलो। भगवान की जय। जना दूरी राजा सेवालाल भगवान धावा कररो छ। ए भगवान, तू 20 पचा आळो छी भक्ते सारू। बजरंग हरि भवाळ, हमारो मामा, हमारे झिलकरी सारू, हमारे मंडळे सारू 21 रुपयारो भेट दिनो, ओरे बद्दल अभिनंदन छ। धन्य धन्य, लक्ष कोटी उपकार छ। सेवालाल भगवान की जय। प्रभु तुझे गण पामरास वचे, गावण्या कैसे पुरवावे। ऐसे तुझे गुण अनंत अनंत, बहु कृपावंत वत्सल तू। तार गुणेरो, तार गुण असो अतरा छ प्रभु की गायेती भी किंवा जो महासागर छ, हाव। ई महासागरेती स्याही भी तार गुणेती लखे तरी कम पडच बापू स्याही। हाव। महासागर भी स्याही भी कम पड जावच। जो शब्द छ, हाव। ये शब्देर सीमा भी खतम, समाप्त हे जावच। हाव। हानो दूरी राजा धावा कररो छ। हाव। रक्षी रक्षी आता बापू सेवादासा, वाह। प्रभु जगदीशा बाबालाला। हे सेवालाल भगवान, हा। हे बाबालाल, वाह। तू हमार रक्षण कराव। हाव। तू असो एकच भगवान छी। हाव। जो मारो रक्षण कराव छी। हाव। बाबालाला पाहू तुझविण कोणा, घेऊ सगुणा प्रगटावे। हे भगवान, हा। तू आजो आणि मार नावेन पार लगाजो। लगाजो रे बापू, लगाजो। प्रगटावे भाया अवलंबे जाण, कंठी आले प्राण मोतीवाळा। हे मोतीवाळा, हा। मारा अब आज जहाज तो डुबगीच। हा, डुबरी बापू तो नाणो लागत रे। मार प्राण अब कंठी। हा, जावच। आवगो हो। हा। रक्षावे माझे अंधा तरी चारू। वा, वा। धर्मणी कुमारू धाव वेगे। वा, वा। हे धर्मणीरो नंदन। हा। हे आईवाळा। हा, वा। हे मोतीवाळा। हाव। तू धावा कर। हा। जल्दी आजो। हा। धाव वेगे सेवा सगुण। धाव वेगे सेवा सगुण नायका, दर्शन दीपका ज्योतिर्गणा। हे प्रभु, हा। जसो ज्योत लगाय बरोबर कसो अग्निदेव रा कसो प्रगट हे जावच। हा। असो म भक्तीतून अग्नि देरो छू। हा। उ ज्योत तू प्रगट करन। हा। मन बचा प्रभु। हा। श्रोता सावकाश करता हे परिस, काय सेवादास करता ते। जना सेवालाल भगवान। हा। ओर धावा, हा। ओर तळमळी, हा। ओर भाव देखताणी। हा। जत भावेती भक्त बलावच। हा। ओत सेवालाल भगवान जरूर आवच। जरूर आवच रे। फक्त काई चावच? भाव चावच। भाव चावच। हा। रुईगडा माझी हाक ऐकली। हा। वत्सल माऊली व्याकुळ ते। अब सेवालाल भगवान व्याकुळ वेगो। हा। किंवा मारो भक्त आता मन तळमळेती भावेती बलारोच। हा। तो मन जावं लाग्यो। जावं लाग्यो। उचलाया घोटा कर उचलला, आधार दिधला जहाजासा। वा, वा। भगवान रुईगडे में। हा। जो खेळणी रमरो तो। हा, फासा ठाव मान मेलो तो बापू रमरो तो। जो फासा ठाव रमरो तो। हा। ओते दीच एक भाटा वटावच। हा। आणि ओ जहाजे कन मेलच। जहाजे कन मेलच। जहाजा आधार देती प्रभु। हा। अगम ही लीला कळले कठीण, आशीर्वादा विना सगुणेचे। सगुणार चिंतन करताने सेवालाल भगवान ओ जहाजेन, हा, ऊपर वर वटाना गो। हावनी। उचलता हात भिजला पाहुन, करतासी प्रश्न जेतालाल। हावनी। आव। जना ई पाळेम हात सेवालाल भगवान रमरोच काई आता। हा, हा। रमरोच रुईगडेन। हा। पण झुरी राजार जहाज समुद्रेम डुबरीच। महाराज मारसरी काई कच बापू, सुंदर रमरे, किंमत ध्यान जारोच। जना सेवालाल भगवान छेके। हा। जेतालाल दिकावच। हा। भगवान की जय। अब जो सानवा जो भगवान लीला करेवाळो छ, ए लीला माई जेतालाल भगवान श्यामकी याडीरो वाया लागेवाळो छ, तो आपण 3 वाजता भगवानेर लीला चरित्र श्रवण करे सारू आत मंदिरे बणो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।